ॐ श्रीं नमो जगत्प्रतिष्ठायै दिव्यै भूत्यै नमो नमः। परमानन्दरूपिण्यै नित्यायै सततं नमः। नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। रक्ष मां शरण्ये देवी धनधान्यप्रदायिनी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेस्तु महाकाली परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेस्तु महालक्ष्मी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेस्तु महासरस्वती परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेस्तु ब्राह्मी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेस्तु माहेश्वरी देवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेस्तु च कौमारी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्ते वैष्णवी देवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेस्तु च वाराही परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नारसिंही नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो नमस्ते इन्द्राणी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो नमस्ते चामुण्डे परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो नमस्ते नन्दायै परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। रक्तदन्ते नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेस्तु महादुर्गे परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। शाकम्भरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। शिवदूते नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्ते भ्रामरी देवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो नवग्रहरूपे परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नवकूटमहादेवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। स्वर्णपूर्णे नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। श्रीसुन्दरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो भगवती देवी परब्रह्मस्वरूपिणी।
राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। दिव्ययोगिनि नमस्ते परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो नमस्ते सावित्री परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। जय लक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। मोक्षलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। चण्डीध्वजमिदं स्तोत्रं सर्वकामफलप्रदम्। राजते सर्वजन्तूनां वशीकरणसाधनम्।